नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। कतमा चावुचो सम्मा सति। सम्मा सति। इधावुसो भिक्खु काये कायानुपस्सी, वेदनासु वेदनानुपस्सी, चित्तेसु चित्तानुपस्सी, धम्मेसु धम्मानुपस्सी विहरति। आतापी सम्पजानो सतिमा विनेय्य लोके अभिज्जा दोमनस्सं। अयं उच्चतावुचो सम्मा सति। अयं उच्चतावुचो सम्मा सति। उपस्थित श्रद्धानुसारी श्रद्धावान उपासक उपासिकापिं, बोधि टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं बिज्यापिं, बुद्ध विहारया थुगु धम्मागार धम्म हलय् च्वनाः उपदेशात्मक जीवनोपयोगी सन्देश न्यनेकने यानावयाच्वनापिं झीपिं नुगःयात यचुपिचु यायेकथं, चित्तया मलिनतायात स्वच्छ पवित्र यायेकथं, शुद्धि, शुद्धिकरण स्वयं थःथःपिन्सं यायेमाःगु व जिम्मेवारी व कर्तव्य निर्वाह यायेगु झ्वलय् पुण्यरूपी साबं थानाः गुगु यायेमाःगु अभ्यासयात झीसं कलकल धारा प्रवाह न्ह्यानाच्वंगु व खुसि धाः बाःवनाच्वंथाय् झीपिं नं बाःवंवं न्ह्यान्ह्यां खुसि धाः थें न्ह्यान्ह्यां बस थुकियात नं वाःचाय्काः स्मृति सम्प्रजन्यतायात कःघानाः न्ह्यायेगु थ्व जीवनया निंतिं सकारात्मक, रचनात्मक छगू लुखाद्वाः चाय्केगु मार्ग प्रशस्तया लँपुइ न्ह्यानाच्वनापिं झीपिं। झीसं लँपु मग्गानट्ठङ्गिको सेट्ठो कि मार्ग मध्ये उच्चतरगु मार्ग, चाहे व हाइवे धा, फ्रिवे धा, ततःधंगु व मार्ग, तर झीसं अज्याःगु मार्गया खँ ल्हानाच्वना कि सम्यक स्मृतिंनिसें कयाः सम्यक समाधि तकया गुपिं च्याका लँपु दु। व च्याका लँपु मध्ये थौं झीसं न्यने कने यायेत्यनागु लँपु धकाः धइगु कतमा चावुसो सम्मा सति। कि व सम्यक स्मृति धइगु लँपु गज्याःगु लँपु खः? स्मृति, सति, स्मृति सम्प्रजन्यता, गुकैत झीसं सर्वसाधारणं थुइगु भाषां धायेबलय् होश तयेगु, चाय्का च्वनेगु, होशियारी, सजगता, सतर्कता, सावधानीपूर्वक न्ह्यायेगु व पह व चह, गुगु स्वभावयात झीसं क्वातुक कःघानाः दिपा मदय्क न्ह्यायेगु व जीवनशैली पद्धति गुकैत झीसं स्मृति सम्प्रजन्यता धकाः धयाच्वना। स्मृति सम्प्रजन्यता, अज्याःगु व खँग्वः खः। गुगु खँग्वःयात तथागत शास्तां प्रष्टीकरणया निंतिं अझ वाःचाय्काः, अझ जिम्मेवारी बोध यानाः न्ह्यायेया निंतिं वसपोलं महापरिनिर्वाण सूत्रय् अयं अन्तिमा वाचा, पच्छिमा वाचाया रूपय् वय् धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादेथ। गुलि नं थ्व संस्कारगत व विधि व व्यवहार ज्याखँत दइच्वनी, वास्तवय् थ्व फुक्क हे परिवर्तनशील, गतिशील, अनित्य धर्मता कथं व न्ह्यानाच्वनी। झीसं धइथें सोचे जस्तो हुन्न जीवन कथं हे न्ह्यानाच्वनीगु खः। अले थुकियागु व क्षणभंगुरतायात झीसं वाःचाय्केगु, वगु अस्थिरतायात क्षण प्रतिक्षण, पल प्रतिपल, प्रतिक्षण वगु हिला वनाच्वनीगु दु। बस थुकियात झीसं प्रमादी कथं मखु, अप्रमादी जुयाः, बेहोसय् लानाः मखु, होसियारीपूर्वक, सजगतापूर्वक, सतर्कतापूर्वक, अय्जुयाः थुगु अप्रमादी शिक्षा बुद्धं कना बिज्याःगु उपिं उपदेशया छगू सार संक्षेप खँग्वः शब्द खः। थुगु अप्रमादीयात नं सार्थकता बीया निंतिं च्वन्ह्यान्ह्यां अन्तक थ्यंकः वनेगु व सुनिश्चित गन्तव्यया निंतिं धाःसा झीके अन सति माः, स्मृति माः। तर व सति व स्मृति त्वाः मदइगु कथं, त्वाः दःसां दिप्पा मदय्क झीसं न्ह्यायेगु व कुतः व संकल्प अधिष्ठानपूर्वक झीसं याये फुगु अवस्था दयेमाः। अय्जुयाः थन गुगु स्मृतियात, सतियात विस्तारपूर्वक, सविस्तारपूर्वक झीसं थुइकेया निंतिं चाहे व धर्मचक्र प्रवर्तन सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु कथं, चाहे व सच्च विभंग सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु कथं, चाहे स्मृति प्रस्थान, महास्मृति प्रस्थान सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु कथं जू, थुकियात झीसं थुइकेगु, थुकियात झीसं सीकाः न्ह्यायेगु, थ्व झी सकस्यां निंतिं महत्त्वपूर्ण पक्ष जुयाच्वनी। खला आः हे नं छलपोलपिं, झी सकलें सकलें थ्व हलय् च्वनाः थथःगु व स्मृतियात सावधानीपूर्वक कःघायेगु व कुतः झीसं ब्याकाच्वन। छिकपिन्सं जितः मिखां स्वस्वं, न्हाय्पं ब्यूब्यूं, मनं नं उकियात व चित्तालम्बन, मनायतन कथं थुकियात गुलि कःघानाच्वं मच्वं, थ्व फुक्क झीगु नितान्त वर्तमान जीवन लिसे स्वापू दु कथं, इन this very life धकाः धाइ। आः छु जुयाच्वन? छुगु कथं झीपिं न्ह्यानाच्वना, झी थन सुं सुं हे न्ह्यलं ब्वानाच्वनापिं मरु, द्यनाच्वनापिं मखु। मिखा चाय्का च्वंसां, मिखा तिसिना च्वंसां, फ्यतुना च्वनां, फ्यतुना च्वंच्वं हे झीसं गुगु थ्व न्हाय्पनय् थ्वइच्वंगु व सः, अले थ्व मनं गुगु महसुस यानाच्वंगु, फिलिङ्स यानाच्वंगु व भाव दु। बस थुकियात कःघाये निंतिं अन व स्मृति व सम्प्रजन्यता। गुकियात थन प्यंगू व स्मृति प्रस्थान कथं चत्तारो सतिपट्ठाना धकाः बस थ्व प्यंगू स्मृति प्रस्थान कःघागां न्ह्यायेगु धकाः धइगु काये कायानुपस्सी कथं, वेदनासु वेदनानुपस्सी कथं, चित्तेसु चित्तानुपस्सी कथं, धम्मेसु धम्मानुपस्सी कथं। थुकियात झीसं गुलि कःघानाच्वना, गुलि थुकियात झीसं क्वातुक्क वाःचाय्काच्वना। थ्व धइगु गुलि गुलि वाःचाःगु व अवस्था दु। गुलि गुलि झीपिं सजग व सतर्कता सम्पजानो, सम्पजानो कथं न्ह्याये फु अवस्था दु। उलि उलि हे थ्व कायिक, शारीरिक रूपं गुलि नं झीसं थ्व शरीरयात क्वातुक कःघानाः थ्व शरीर धकाः धायेसाथं स्कन्ध, रूपस्कन्ध कथंयागु थ्व अवस्था झीसं खनाच्वना। छ्यनय् च्वंगु सँ, अले पालितलंनिसें छ्यनय् च्वंगु व सँ तकयात झीसं बांलाक विचार विमर्श यात धयागु खःसा गुलिखय् अंग प्रत्यंग अवयवत दु। प्रत्येक अंग प्रत्यंग सुंक च्वनाच्वं धयागु जुइ फइ मखु। व फुक्क हे गतिशील जुयाः चलायमान कथं न्ह्यानाच्वनी। व चलायमान लिसे लिसें अन छुं न छुं कथंयागु अनुभूति व महसुस गुकय्त झीसं संवेदनाया प्रवाह धकाः धाइ। व संवेदना, सेन्सेसनल धकाः गुगु झीसं चायाच्वनीगु खः। चाहे व मिखा तिस्यू, चाहे मिखा चाय्की, आखिर अंग प्रत्यंग छुं न छुं कथं उकियागु क्रिया प्रतिक्रिया न्ह्यानाच्वनी, स्याः चायाच्वनी, याउँसे च्वनाच्वनी। गुबलें गुबलें न याउँसे च्वं, न स्याः चाः, व अथें न्ह्यानाच्वंगु अवस्था दइ। थुकियात झीसं वास्तवय् वेदना, सुख वेदना, दुःख वेदना, न सुख न दुःख कथं न्ह्यानाच्वनीगु अवस्था। अले व उकियात कःघाये निंतिं धाःसा अन चित्त, चित्तेषु चित्तानुपस्सना कथं मनयात क्वातुक कःघागां न्ह्यायेमाःगु व अनिवार्यता दइच्वनी। व मन गुकिं झीसं दकय् सकय् न्हापां ला व भावना कथं, स्मृति कथं न्ह्यायेबलय् अन समथ भावनायात झीसं कःघाइ। समथ यानि कि थ्व गुगु झीगु मन, वचन, शरीर थुकिं यानाच्वनीगु व ज्याखँयात ताःलाक न्ह्याका तये निंतिं अन गुगु झीसं मनयात एकचित्त एकाग्रतापूर्वक न्ह्याकेगु व विधि प्रक्रिया झीत आवश्यक जुयाच्वनी। थुकथं चित्त एकाग्रताया निंतिं यायेगु व अभ्यास वास्तवय् समथ भावना कथं झीसं कयाच्वना। व समथ भावना गुलि गुलि क्वातुइ। चाहे व समथ भावना अन्तर्गत झीसं प्यंगू स्मृति प्रस्थानयागु खँ ल्हानाच्वना, अन तक थ्यंकः वने निंतिं चाहे झीसं व सासः द्वाउँ व प्याउँयात स्व, आनापाना स्मृति भावनायात झीसं स्व। द्वाउंगु व सासः दुने जक च्वनाच्वनीगु खः ला कि मखु? दुने च्वंगु व सासः हाकनं प्याहां वनेमाः, प्याहां वने धुनेवं न्ह्याबलें लागि प्याहां वन, हाकनं सासः द्वाहां वइगु खः ला कि मखु? व स्वये निंतिं गुबलें गुबलें झीत स्वाभाविक व श्वास प्रश्वास प्रक्रिया सिकं नं जबरजस्ती नकसां स्वाँय् स्वाँय् र फ्वाँय् फ्वाँय् यायेमाःगु व अवस्था नं दइ। तर द्वाहां वइच्वन धकाः दुकानागु व सासः, अले हाकनं प्याहां वनाच्वन धकाः चाय्काच्वनागु व सासः छगू हे स्वरूपं द्वाहां व प्याहां व जुयाच्वनी मखु। द्वाहां वइबलय्गु व अनुभूति, व न्हाय्, व गुगु झीगु मंचा त्वाथः दु, उकी दथुयात जक झीसं बांलाक महसुस यायेगु खःसां नं चाहे व क्वाक्क वल, ख्वाउँक वल, व नं अन हिला वनाच्वंगु अवस्था दइ। अन नं छुं न छुं कथं ह्यूपाः दइच्वनीगु अवस्था दइ, तर चाय्केगु, चायाच्वंगु अवस्था दु ला कि मदु? अन नं परिवर्तन, अन नं छगू हे कथंयागु स्वरूप दइ मखु। तर बस उकियात झीसं चाय्का वनेगु, चाहे न्हासय् स्व, श्वास प्रश्वास, आना व पाना कथं। चाहे झीसं व सासः द्वाहां वंलिसे फुले जुइगु व प्वाःयात स्व, सासः प्याहां वंलिसे सुके जुइगु व प्वाःयात स्व, फलिङ व राइजिङ धकाः थ्व ला छगू विधि, छगू प्रक्रिया खः। थ्व विधि प्रक्रियायात स्वये निंतिं नं तथागतं थीथी कथंयागु अनुस्मृति भावना झीत कनातःगु दु नि। चाहे व पीगू अनुस्मृति भावना अन्तर्गत झीसं व कसिन भावनायात नं झीसं यानाच्वनागु दु। पृथ्वी धातु, आपो धातु, वायु धातु, तेजो धातु कथंयागु व 10गू कसैन भावना नं झीसं यानाच्वनागु दु। अन आखिर थुगु परिवर्तन, ह्यूपाः, अस्थिरता, चेन्जिङ, चेन्जिङ धकाः धाइ। बस थुकियात चाय्‌का वनाच्वनेगु व अनुस्मृति भावना जक मखु, लिसे लिसें तुं झी नं न्ह्याक्व हे बांलाः धा, धिसिलाः धा, यइपुसे च्वं धा। तर यइपुसे च्वंगुलिं नं अन शुभ शुभ कथं जक मखु, अशुभ नं दु। अशुभ भावना यायेगु नं थीथी कथं दु। न्ह्याक्व हे बांलानाच्वं धाःगु व शरीरय् नं कै छगः जक वयेमाः, वाता वातां व कै दायेमाः, न्हि दायेमाः, गय् च्वनी। बांलाःगु वा स्यायेमाः, किलं नयेमाः, व वा गय् च्वनी। 32 वटा दाँत क्यनेगु धकाः वास्याक्क फिसिक्क न्हिलेबलय् बांलाः व वा। तर व थ्वते जुयावनीगु अवस्था, हाकनं व वा स्यानाः किलं नइगु अवस्था क्यनय् मछालापुसे च्वंगु अवस्था नं दइ। अले सक्कली स्वयाः बांलाःगु ध्यबा थिकेक नक्कली तया जूसां नं सक्कली हे धकाः क्यना जुइमाःगु अवस्था नं ला दु नि, मदु ला? थ्व ला छगू उदाहरण जक खः। थुकथं गुबलें फुले जुया वइगु, गुबलें नवइगु, गुबलें ध्वगीगु, अनेक कथंयागु व भावना, थ्व शरीरय् जुयाच्वनीगु व अवस्थायात झीसं झीगु अशुभ भावना कथं नं स्वये फुगु अवस्था दु। उलि जक मखु, चतुर्ब्रह्मविहारिक भावना यायेगु नं दु। मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षायात कःघानाः गुगु मनयात झीसं ठीक सही ट्र्याकय् यंकेगु कथं न्ह्यायेगु व पहःयात झीसं सुदृढ यानाः थःगु गुगु मनोबलयात झीसं गिरे यायेगु मखु, अझ बल्लाका वनेगु इच्छा शक्ति धकाः धाइ, will पावरयात झीसं धिसिमिसि धाय्‌का वनेगु, उकथंयागु व अशुभ भावनाय् नं झीपिं न्ह्याये फु। बांमलात स्यनावन, हाकनं नं बांलाके ज्यू। बमलाःवयात हाकनं नं बल्लाके ज्यू, हाकनं नं रिभाइभ धकाः धाइ हला। उकियात झीसं पुनर्जागृत याये ज्यू, पुनर्ताजगी याये ज्यू, उकथंयागु व अवस्थायात कयाः हे वास्तवय् झीगु गुगु अशुभ भावना नं झीपिं यानाच्वनापिं खःसा, अन अनुस्मृति भावना, बुद्धयात लुमंकी, धर्मयात लुमंकी, संघयात लुमंकी, बुद्धानुसति, धम्मानुसति, थुकथं नं झीगु अनुस्मृति भावना यानाच्वनापिं झीपिं धायेबलय् थुकथं थीथी कथं, चाहे व चतुर्ब्रह्मविहारिक जु, चाहे व प्यंगू आरोप्य भावना धकाः धाइ हला। व प्यंगू आरोप्य भावना ध्यान साधनाया ख्यलय् अझ झीपिं च्वन्ह्यान्ह्यां वनीबलय् व समथ भावनायात झीसं क्वातुका क्वातुका विदर्शना विपश्यनायात झीसं कःघानाः झीपिं न्ह्याः वनेबलय् सफलतापूर्वक न्ह्याये फुगु व अवस्था झीसं आकाशानन्त्यायतन धकाः धाइ। विज्ञानानन्त्यायतन धकाः धाइ, अनन्त धाःगु। व थें तुं अकिञ्च धाइ, मदु मदु, आकिञ्चन्यायतन धकाः धाइ, नैव संज्ञानासंज्ञायतन। आः थन छगू छगूयात थन व्याख्या सविस्तारपूर्वक कनाच्वनेगु सिकं नं वास्तवय् गुगु थन आकाश धकाः धाःगु ला खालि खालि खः, शून्य शून्य खः। व शून्यतायागु अभ्यासयात नं थुकिं कःघायेगु कथं आखिर जीवन, जीवन धाःसां नं व मरण नं खः। जीवन व मृत्यु पर्यन्तयागु घटनाक्रमयात स्वल धयागु खःसा व दय्केगु धाइ, थ्व दय्केगु धाइ। आखिर दय्का दय्का वनीपिं झीपिं मदय्कूतले दय्के माः थें च्वनी। दय्के धुंकाः उकियात सुरक्षा गुकथं यायेगु, अले हाकनं सुरक्षित अनुसारं न्ह्याकाच्वनेबलय् व जुइ, थ्व जुइ, स्यनी ला, न्हनी ला, फुइ ला, व जुइ ला, थ्व जुइ ला धकाः ग्याःचिकु पहः दइ। अन्ततो गत्वा झीसं स्वयेगु छु ले सा? हातमालाया लागि शून्य, छु हे दु धकाः। झीगु शरीरय् झीसं स्वःसां नं गुलि झीसं थुकियात माया, ममता, स्नेह यानाः थुकियात झीसं ख्याल ला याना तइ, न्ह्याक्व हे ख्याल याःसां नं अशुभ भावना बमलात धयागु खःसा रोग व्याधि जुइबलय् अन वं मन बल्लाका च्वने फुगु अवस्था दइ ला कि मदइ? थुकथं थीथी कथंयागु व तथागतं झीत कनाबिज्याःगु गु समथ भावनांनिसें विदर्शना, विपस्सना, विशेषेण पस्सतीति विपस्सना। विशेष प्रकारं स्वयेगु। स्वयेगु ला आः जिं छिकपिन्त स्वयाच्वनागु दु। छिकपिं सकसिनं जितः याउँक विशेष प्रकारं स्वयाच्वंगु दु। तर थ्व विशेष प्रकारं स्वयेगु मिखा बियाः लाया मिखां थ्व स्वयेगुयात धात्थें स्वयेगु धाःगु मखु। थन स्वयेगु, स्वयेगु धकाः धाःगु गथे खः अथे यथाभूत ज्ञान दर्शनम् धकाः धाइ, एज it इजयात झीसं व स्वयेगु, व स्वयेबलय् नं यदि समतायुक्त व भावयात झीसं कःघाये फत धइगु खःसा अन झीपिं समताय् याउँक झीपिं न्ह्याये फु अवस्था दइ। तर गन समता धइगु त्वाः दइ। समता त्वाः दइबलय् झीसं सर्वसाधारणं थुइगु भसं जक धायेबलय् नं पलख झीपिं मिखा तिसिना च्वनेबलय् व आनापाना स्मृति भावना जक यानाच्वनेबलय् अझ उकियात इलं बिल धइगु खःसा व आनापाना स्मृतियात गुबलय् झीसं चित्त एकाग्रता यायां लिपा बिस्तारं गुलि नं थ्व शरीरय् जुयाच्वनीगु संवेदनाया प्रवाहयात झीसं च्वं क्वथ्यंक, क्वं हाकनं च्वय् थ्यंक अनुलोम प्रतिलोम धकाः धाइ। उकथं न्ह्यायेगु यानाच्वनेबलय् स्याः चाइ वइगु नं दइ। अन याउँसे च्वनावःगु अवस्था नं दइ। गुबलें गुबलें ला थःगु शरीरय् धुल कि मधु, उकथंयागु महसुस जुइगु अवस्था नं दइ। गुबलें गुबलें थः फ्यतुनाच्वनागु खः ला मखु ला, झुमिचां थःत यंकू थें नं जुइ। गुबलें गुबलें व ध्यान व साधना याइगु अझ छेँय् जक च्वनाः मखु, यदि झीपिं गनं शिविरय् छगू कन्टिन्यू 8 न्हु 10 न्हु छगू शिविर कथं जक वनेबलय् अझ थःके दुने दुगु विकारत पिहां वइबलय् गुलिं गुलिं न्हिलीपिं नं दइ। अथें न्हिला हइपिं नं दइ। गुलिं गुलिं ह्वाँय् ह्वाँय् ख्वइपिं नं दइ। मिखां तर तर ख्वबिधा हाय्केगु अवस्था दइ। मनय् लुइगु, मनय् वइगु गुलि नं व भावयात लुमंकु लुमंकु अन या अन हे व प्रतिक्रिया स्वरूप अज्याःगु अवस्था नं झीसं खनाच्वनी। तर अज्याःबलय् नं गुगु थ्व समतायुक्त चित्तयागु व अभ्यास झीसं याये मफुत धइगु खःसा अन छु जुइ? स्याः चाल, फ्यतुइबलय् याउँसे जक च्वनी धइगु ग्यारेन्टी मदु।